ओर्मारिन एक बार जय धर्मेस, जय धर्मेस। एंग्है नामे रई दिनेश उराँव और एंग्है पद्दा जाला। एन बहुत परेशान रहचकन। एंग्है गोट्टे राँची केरका हॉस्पिटल गुट्ठी गुट्ठी जो जो परेशान मंजका रहचकन। महीना मा 2 साल ती परेशान रहचकन। एंगा लग्गा या कि अब ठीक पोल्लोन नना। इजु कला, अजु कला बाते आलर बआ लगियर। और एन बहुत परेशान मंजकन केरकन। कुद्दले कुद्दले आलर बअनर कि इसन मा ठीक मनो, असन मनो। फिर लेले कालकन असन, इसन मा मनो, माख़ा पर गाड़ी नना दरा होआकन, फिर गुचा दूसरा तरह कालकन। अब एन्ने नन्ते नन्ते समय है और पार मनते काला लगी, पार मनते काला लगी। पर एन सोचा लगदन कि अब ठीक मनो तो एकसन मनो, और ने ठीक ननो, बढ़िया आलर दे कालोन दरा ठीक मनो सोचा लगदन। लेकिन अन्नेम लेकिन बाचा रहा, बगल एड़पा ता दिम, अजी बाचा कि नीन चेल कला बनियो पद्दा, असन एक बार चेल कला बनियो पद्दा, निंग्है असन एक बार तो कला विश्वास होचा, बाकी निंग्है एकसन होआतो असन काल के, एन्ने लेखा बाचा, एन रहचकन बाहरे बात मंजकी जो मोबाइल थ्रू, बेंगलुरु नू रहचकन। एन बाचकन कि फिर ओन्द्रा रहे बाबा, कहाँ बाबा तो विरोधी नंदस की बस की, अरे धरम नने, ओना मोख़ा मा बनो, पूर्वज हेकदर, पूर्वज नंजकर पहले ते, आद नाद मा मनो, नाद मा मनो तो आलर खिया चे, आलर तो अपन एरिम डहरे एरोर मला। एन बाचकन कि नीन होआदर कला बा, नीन एरके असन एन्देर मनी मा मनी। तो एंग्है बाद में बेंगलुरु नू रहचकन बात मंजा। आयो तुरु, बनियो ता आयो तुरु। बाचा कि फिर बात नंजकन 1 घंटा। बेंगलुरु रहचकन तो 5 मिनट नू मा बरआ ओंगदन। समय लग्गो 2-3 दिन। एन सोचकन बात नंजकन कि एंग्है बाप बहुत परेशान रहदन, बहुत दिक्कत रई। एन सोचकन कि अगर पोल्दन अन्ने ट्रेन तुरु कालोन 2-3 दिन लग्गो, लॉकडाउन की समय रहचा, कोरोना की वैक्सीन गुट्ठी चेक मना या, बहुत परिस्थिति खराब रहचा। तो एन सोचकन कि कालक समय लग्गो, लेकिन फिर बाचकन कि गुचा प्लेन नू, गुचा जल्दी कालोन 2 घंटा नड़सोत। एन बाचकन कि अगर जल्दी फिर प्लेन की टिकट गुट्ठी नंजकन दरा बरचकम राँची, 15 दिसंबर 2021 नू, वाह, 20 नू, 20 नू रहचा, अभी 1 साल मनो कालो तो 3, 4, 5 दिन नू। तो बरचकन एन 2021 नू दरा 15 उल्ला बरचकन, 16, 17। एन 3 दिन नू फिर बाद नू फिर बनियो पद्दा बरचकन। फिर भेंट गुट्ठी नंजा, आयो गुट्ठी नंजा, काम गुट्ठी नंजा। और आयो बाचा कि एन हड़बड़रके मा जिया नू एन्दरा मा सोचके बरचका रअदय धर्मेस गुसन और धर्मेस चाला आयो दे, तो जिया नीन छान भीतर मा ननके मन लगवा के और मन निसान मुड़िया ठीक मनो इसले के। तो आलर बाचर कि बनियो पद्दा एन्देर कादय, आद तो कजा ठगी, अन्ने ननी, हुरमी रकम बाचर, लेकिन एन बाचकन कि गोट्टे कुद्दकन दरा तो कजा हेब्बकन चेल बरचकन। अब 100-50 इसन भी हेब्बा दरा एन्देर मनो। अब लाखों लाख रुपया खर्च नंजकन दरा बरचकन, 100-50 एन्देर मनो। काना की बात रई, इसन बरचकन गुट्ठी दरा बाचकन आयो कि जे नना आयो, निजु नना चाहे, निंग्है प्रति नामे नंजकन दरा बरचकादन। आलर इन्द्रिम बाओ, एन निंग्है गुसले दोबारा मा कालोन, इसन भी बरचकन धरम कुड़िया, आलर बाचर कि अरे, नीन बनियो पद्दन रअदय, असन तो बड़ी ठगी गुट्ठी एन्ने बाचर, लेकिन बाचकन कि बनियो तो पवन धरती नू, या कुंवर पवन धरती नू, नेकिम भी चाला आयो गही डंडी पाड़ो, तो अनादि ते चालू मनी, और आ चीजन दिम, आ आयो गही भी अनादि दिम प्रार्थना ननी, और इसन भी आ प्रार्थना दिम मनी, चाहे नेका दिम कालो सरना आगोर ते, आ भजन दिम पाड़ो। तो एन सोचकन कि इन्ना होरमी भजन, होरमी ओन्टा दिम रई, चाला आयो ओन्टे सुनारी, धर्मेस ओन्टे सुनारदस, आस ते नेका दिम काले, होरमर आदिम ठीक ननोर, और आ प्रार्थना दिम पाड़ोर, एन बाचकन कि गुंजा, इन्ना आलर इन्ना बओर, इज्जु काला, अज्जु काला, लेकिन एन बाचकन कि मला, असन एन्देर कालोर। एन बाचकन कि एकसन हेद्द उइयोर, असन हेद्द उइकन चिकन अजो, निंग्है दे बरचकादन, पहली बार बरचकादन, पहली धर्मेस इन्ना गोहरा बरचकादन, और इन्ना एन बअदन कि इन्ना गा एन्दरा हूँ मल्ला, लेकिन धर्मेस गही दुआ दुरु इन्ना एड़पा हूँ तो मा कादन, इन्ना बरचकन भी राँची ते, राँची नू रअदन। राँची नू रअदन एन, तो असन असले के डायरेक्ट बरचकन बनियो पद्दा, बनियो पद्दा ते एन इसन बरचका रअदन, एन एड़पा भी मा केरकन, बाचकन कि एड़पा कालो, हो सके अंग थोड़ा मोड़ा माले ठीक लग्गा हरी बाहरी, ते सोचकन अन्ने लेखा कत्था तिंकन कि गुचा अपन एड़पा मा कालो, कुछ देर उल्ला कालो, एड़पन बेड्डा पाइन अगर भले कालो। अदिन भी सोचदन कि इन्ना रअदन एकसन असन बेंजा पाही सरदार गही मनी असन बाचर की गुचा पार्टी रई, पार्टी ओना गुरु नानक स्कूल में पार्टी रई, बाचर की भैया हम तो पार्टी तो नहीं खाएंगे, हम सरना मानते हैं, न गुरुद्वारा जाएंगे, न मंदिर का प्रसादी खाएंगे, कुछ नहीं खाते हैं हम, मुर्गा तक नहीं खाते हैं। असन बाचर गुचा चलो, बहुत सारा पार्टी है, वहाँ खाना पीना एक एक स्टैंडर्ड बना हुआ है, कावेरी का है, ऐसा है, वैसा है। भैया, खाना के प्रति हम तो नहीं जाते हैं, कोई हमको कोई बहका के ले नहीं सकता है कि खाना के प्रति आक्रोशित करेगा तो हम जाएंगे नहीं। अन्ने लेखा एन तिंकन बाचकन कि एन ओन्दन मोख़दन एन्दरा हूँ मा, एन बअदन चिदन अबरारिन कि हम खाते नहीं हैं, मंदिर का, ना मस्जिद का, कहीं नहीं जाते हैं, न जो गाड़ी भी जो आदमी नया लेता है तो आप लोग का पूजा किया हुआ चीज को हम खाते नहीं हैं। तो अंगा दोबारा मा चिअना रअदन, परेशान मा नन्ना। ओन्टा सन्नेम बाचस बाकी तक कहे, तुम लोग तो जानबूझ के खाली झंडा गाड़ देता है, सरना मानता है। एन बाचकन कि आपको विश्वास है कि सरना सच है कि गलत है, आपको पता है? बस कि नहीं, तुम लोग तो ऐसी है, आलतू फालतू करते हो। बाचकन कि शर्मा जी, आप उल्टा पलटा बोलिए मत, हम गहराई से जानते हैं, ज्यादा दिन से नहीं है, हम 5 महीना से हैं, लेकिन 5 साल का, 15 साल का मुकाबला और मेरे पास बात का करने का, सरना का विचार एक मेरे पास धारा बना हुआ है। हरे बाचकन कि चलिए कि आप ऐसा कीजिए कि एक मेरा वहाँ पे कटहल मोड़ में सरना झंडा है धर्मकुड़िया का, वहाँ का झंडा आप उखाड़ के हटा दीजिए, तो दूसरा दिन में आपका घर में, तीसरा दिन में कुछ भी होगा, तो एक एहसास आपको मिल जाएगा कि क्या सरना में सत्य है या गलत है, पता चलेगा। फिर बआ लगदस कि मला, एन्ने एन्ने मजाक ना रखते, मजाक नन्दे तो उनका धर्मन मजाक रहने नहीं। धन्यवाद और तिंका, हरे बा इसकी, हाँ, निम्है तो धर्म बहुत ही हेवी रई, एन्ने रई। सरदार बअनर कि हम लोग तो ऐसा है, वैसा है, हम लोग गुरु पर्व मनाते हैं, लेकिन हम लोग का भी धर्म एक ऐसा है, हम लोग को एक आदि धर्म बोलते हैं, धर्मेस बोलते हैं, एक धरती माँ का हम लोग को प्रार्थना करते हैं, हम लोग का वास होता है। एन्नेम तिंकन अबरारी, हनी बाचर की अम्म मइय्याँ इन्ना आजो बरी, एका आलर मइय्याँ, एका मस्जिद नू नीम कादर, एकसन कादर, नेका गे डायरेक्ट निमा गे, निमा भगवानस निमा गे मा बरदस, लेकिन अमा गे चाला आयो, एकदम तुरते भजन चालू मनी और इसन आलर गे चाला आयो प्रकट मनी काली, आवास मनी काली, हुरमी चीजा दिसन मनी काली। तो नम्है धर्म बहुत ही सत्य रई। इन्ना आलर नेकिम भी बअनर, धर्म आलर गे नेकन विरोध मा ननके, आयो बाबार, भैया बहिन, दादा बाबारिन, होरमारिन बअदन कि धर्म ननू आलर होरमर एकता मनके, अर नामे जगवा के, अर नामे हुरमी कत्थन इन्ना ननके, इन्ना लेखा एन बआ लगदन, इन्ना 6 दिसंबर की 2021 की झंडा बदना कोमर पावन धरती नू झंडा बदली नू मना लगी। इन्ना होरमत हदत अर आयो बाबा एकासे इन्ना बरचका रअदत ई धरती नू कत्था इन्ना कमआ गे, इन्ना एकासे विचार नमा गे लग्गिया, दव लग्गी, अन्ने लेखा नम्है आलर होरमर जमा मनो दरा, ख़द्द ख़र्रा होरमारिन अन्ने सिखवाना मनो, अर राजी दुनिया अन्ने लेखा कमना मनो, इन्ना होरमारिन तेंगना मनो, विचार गुट्ठी होरमी, इकला पहली, एन इकला मा माइक धरचका, बाकन के अनाउंसमेंट नना गे एकासे लग्गी, बा कछनखरआ गे। लेकिन तो एल्चोर दिन, अरे एकासे एन्देर बोर। लेकिन एकासे मा लग्गी, होरमत आयो बाबा हिकदत, होरमत भाई बहिन हिकदत, एकसन डर मा के, एकसन मा एल्चके, एन एकसन रूम नू रअदन, एका मरिकस किया काम नन्दन, आस किया रअदन, अबड़ा रंगन बड़ी परेशान नन्दर। बिहारी हिकनर, बिहारी तो एन्ने भी थेथर मन्नर दिम, अबड़ा मेना मेनोर, अबड़र पूजा ननो बजोर मोटर चलाबो चो, कंप्रेसर वाला रई, आवाज ननी, कि बरर की भजन मेनो नमा गे गुस्सा लग्गो। हने वादन के तो अबरी 2-3 हजार के अंग बाजा हेंदक मनो, 6 बजे एन भी सलाना दी ननोन वादे। अबड़र नंदर बरी प्रार्थना गुट्ठी। हने अन्ने अबड़र ने बाचकन हनी तो 2 दिन बर लड़ाई मंजा केरा। लड़ाई मंजा ते एन मलकस कुया रअदन हने बअनर की एन्देर मा मनो, एन्देर मा मनो। मलकस मीकन हनी बअनर की असन होरमर सरदार दिम रअनर और बिहारी रअनर, तो बअनर की सरना वाला का करता है, नहीं करता है, भूत रखा है, ऐसे रखा है, वैसे रखा है। हने एन बाचकन कि हम लोग भूत रखते नहीं हैं, हम लोग मन और तन से हम लोग अपना भजन करते हैं और हम लोग धर्मेस का चाला माँ को याद करते हैं कि आप ही का सहारा से हम लोग कमाने आए हैं और खाने आए हैं। नमा गे कमरा नना ओना बरचका रअदम, बअदरा एम गोहरारदम, एन्ने बअदरा तिंका। हनी बाद की मलकस नीम एन्ने नंदर। नीम तो एन्ने मा नना के पहिले मा ओना के। अउला तो रहचकन एन तो पूरा कुँड़ुख़र मा रहचकन, आधा गोल रहचकन। इन्ना मानिम इन्ना पूरा गोल रअदन कि हुरमी कत्थन कछनखरआ गे और पूजा नना गे इन्ना सिखिरकन। अन्ने इन्ना सिखिरकन बाचकन हनी पहिले कोल मा रहचकन बार। सरी पहिले कोल मा रहचकन, काहे कि पहिले दूसरा पूजा नना के। लेकिन अब पूरा कोल बंचकन, तो तिन्ना चाला आयो दुआ और प्रार्थना और भजन गुट्ठी नंदन। हुरमी बहुत परेशान रहचकम, बरचकम इसन हुरमी लेखा। आयो नंजा चिच्चा, और इन्ना बढ़िया रअदन, राँची नू रअदन, और काम नंदन असन मोटर पार्ट्स नू। 6-7 साल मंजा केरा, ट्रक लाइन की काम नंदन असन। तो एन हनी सोचाकन कि एन्देर नने अपन काम नने, अपन काम नने, इसन दूसरा की नौकरी एन्देर नने बअदरा। हनी बअदन कि कच्चा दिम हुरमी नन्ती, बुद्धि तो बहुत रई, ज्ञान रई। गाड़ी की एकदम बिगड़ारी, नामे भी अखदन, एन्देर सामान भी अधिक अखदन, लेकिन आर कच्चा रओ होले मना लो। ज्ञान रई, लेकिन ज्ञान तो ज्ञान दिम आगे बढ़ाबी। हुरमी आदिम इन्ना काम नना हेलरकदन और परिवार अख़ा इदिम की बहुत तपस्या रहचा। इन्ना इसन बरचकन चाला आयो तुरु जीत मंजा और कोमर पावन धरती नू धर्मकुड़िया और बनियो पावन धरती ते अख़ा जिया और अख़ा परिवार की, तीनों परिवार की सुख शांति ख़क्खरा और हुरमी ठीक मंजा। अन्ने लेखा एन सोचकम चाला आयो गही दिम भक्त हिकदम, चाला आयो गही दिम इन्ना डंडी पाड़दम और सोचदम जिया नू। हुरमी उल्ला उल्ला माख़ा एन भी कादन दुकान, तो अम्म दुकान दरा कादन, तिगला मत भिसु ला काहे टीका लगाया? भिसु को तो हम लोग बृहस्पतिवार को तो हम लोग टीका नहीं लगाते हैं, मंगलवार को करते हैं। हनी बअदन की अने पूजा अलग मनी मला, हुरमी अख़ा अलग अलग मनी। एम जात अलग हिकदम, अगर धर्म भी अलग रई, हुरमी अख़ा अलग रई, इन्ना पूजा नन्ना भी अलग रई, तो बेंजा नन्ना भी अलग रई। सारा गने बड़ी लड़दन। बअनर कि आप लोग माथा टेकने जाते हैं गुरुद्वारा में, तो हम लोग कहाँ जाएंगे? हम लोग का भी तो पूजा स्थान है, धर्मकुड़िया है, तो हम समय मिलेगा तो बोले तो दुकानें मेरा एक दिन बंद हो जाएगा, तो दिनेश भाई कहाँ है, जल्दी आ जाओ, सामान लाना है। एन्ने परेशान नंदर, हने बअदन कि काला नीन पूजा नना, एन दुकान कादन। 5 मिनट मा काले होले भी फोन नंदर। दूसरा की नौकरी नने, तो एन्ने मनी वाला 5 मिनट भी मार से भले मामा। अक्कुन थोड़ा देर फोन पर खींचा कि पूजा नंजकय, पूजा नंजकय जल्दी उरखा काला। बअदन कि निंग्है दिन कादे गुरुद्वारा नू होले बअदन कि तुम दुकान का अकेला देखो, 3 दिन हम नहीं आएंगे। अरे ना, एन एके दिन मंजकी रई, और फोन नना लगदन। तो दूसरा आलर होरमी लेखा पेरा गे लेके रअनर, नेका नौकरी नने अबड़र भी बहुत किसिम कत्था बअनर होरमी जिया नैना। असन तो दुकान नू बहुत परेशान नना इसिना मलकिन भी। अस बआ लगिया, अरे नीन काम नंदय, गोसारो से ले बाहरी का हो, भितरे वापस का हो गया। काम सिखिरका। टाइम एरते हुए, टाइम एरते हुए। अच्छा। भजन।